असलामकुम علیکم आहे त सभु ठीकु ठाकु खेर खेरियत सां हूंदो अॼु डिस्कस करे था वठूं ग्राफ जे हवाले सां कर्व जे हवाले सां त असांजा जेके क्वांटिटीज़ हूंदियूं आहिनि वेरिएबल्स रिज़ल्ट यानी की कंहिं न कंहिं हवाले सां ॿुधाईंदियूं आहिनि त हिन जो जो कहिड़ो रिलेशन आहे ग्राफ जे हवाले सां सो अचो त ग्राफ यानी कर्व जे हवाले सां थोरी डिस्कस करे ग्राफ में कहिड़े कहिड़े क़िस्म जी असांजी रिज़ल्ट मयरमेंट जे हवाले सां इंदी आहे हाणे ग्राफ जे लाइ यानी की शो कंदो आहे ग्राफ रिलेशन शो कंदो आहे बिटवीन टू वेरिएबल्स जे विच में ठीकु आहे ऐं इन का क्वांटिटी रिज़ल्ट में ईंदी असां हुनजी छा वठंदासीं रिज़ल्ट वठंदासीं हाणे ग्राफ जे लाइ ज़रूरी आहे त ॿ लाइन्स असां ड्रा कंदा आहियूं हिकिड़ी एक्स एक्सिस ते हारीजेंटल ऐं ॿी वाए एक्सिस ते वर्टिकल जेकॾहिं असां एक्स एक्सिस ते का वठूं था त उहा असांजी इन्डिपेंडेंट हूंदी आहे ज़ेन नशीन करे छॾियो ठीकु ऐं ॿी जेकी वर्टिकल एक्सिस ते हूंदी आहे उहा असांजी डिपेंडंट हूंदी आहे डिपेंडंट यह पॉइंट आहे हाणे जेकॾहिं असां ग्राफ जो हिकिड़ो नालो था खणूं डीटीग्राफ डीटी या त डिसप्लेसमेंट टाइमग्राफ थी सघे थो या त डिस्टेंस टाइमग्राफ थी सघे थो त यानी डिसप्लेसमेंट टाइमग्राफ या डिस्टेंस टाइमग्राफ ऐं इन डीटीग्राफ मां रिज़ल्ट छाजी मिलंदी आहे या त विलासिटीअ जी या त असांखे छा जी स्पीड जी रिज़ल्ट मिलंदी आहे त हाणे असां सपोस हिते इन डी टी ग्राफ खे ई छो था करे वठूं त जेकॾहिं हिते असांजो टाइम हूंदो छो जो टाइम इन्डिपेंडेंट हूंदो आहे टाइम जी क्वांटिटी ऐं हिते असां डिस्टेंस या था वठूं हाणे हिते हिकु ॻाल्हि आहे त जेकॾहिं असां रिलेशन वठंदासीं ॿिनि क्वांटिटीज़ जे विच में त हिते हिकिड़ो जेको रिज़ल्ट शो कंदो लाइन उन लाइन खे चइबो आहे इहा जेको सपोस जेकॾहिं इहे स्ट्रेट लाइन आहे डीटीग्राफ में हीअ लाइन हिन लाइन खे चइबो स्लोप स्लोप यानी उन ॿिनि वेरिएबल्स जे रिज़ल्ट खे शो करण जे यानी हवाले सां जेको हूंदो नालो इन खे स्लोप स्लोप मैथमैटिकली असां चवंदा आहियूं त राइज़ अपान रन ठीकु आहे या इनखे असां परपेंडिक्युलर अपान बेस बि चई सघूं था या इनखे असां वाए एक्सिस अपान एक्स एक्सिस बि चई सघूं था त इहो हिकिड़ो स्लोप जी रिज़ल्ट आहे जेकॾहिं असांखे डिसप्लेसमेंट टाइमग्राफ आहे डिसप्लेसमेंट टाइम टाइम एक्स एक्सेस में आहे बेस में आहे या रन जे बेसिस ते आहे ऐं वाए एक्सिस में असांजो जो आहे डिसप्लेसमेंट आहे त हीअ जेका रिज़ल्ट ॾींदो स्लोप उहो विलास्टीअ जो त ईअं ई असांजो रिज़ल्ट शो थींदी आहे हाणे हीअ ग्राफ कीअं थो शो थिए अच्छा ॿी ॻाल्हि जेकॾहिं असां डिसप्लेसमेंट ऐं टाइम जे हवाले सां थोरो फ़रकु करे वठूं त हीअ आहे असांजो डी टी डिस्टेंस टाइमग्राफ ऐं हीअ असांजो आहे डिसप्लेसमेंट टाइमग्राफ हाणे हमेशह जेको बि असांजो डिस्टेंस टाइमग्राफ हूंदो यानी की स्पीड खे शो कंदो त इहो जेको हमेशह हिन जो स्लोप हूंदो आहे इहो हिनजो हमेशह स्लोप पॉज़िटिव वठिबो आहे इहो थोरो फ़र्क़ु आहे वच एवर द डाइरेक्शन माना कहिड़ो बि डाइरेक्शन हुजे वॉट एवर द डाइरेक्शन लेकिन हमेशा डाइरेक्शन ऑफ मोशन माना त पोइ जो स्लोप पॉज़िटिव ईंदो है लेकिन डिस्प्लेसमेंट टाइम ये, ग्राफ यानी विलासटीअ जे हवाले सां जेकॾहिं ॾिसूं इन में पॉज़िटिव बि थी सघे थो एस वेल एज़ नेगेटिव बि थी सघे थो बिकॉज़ हिन में असांजो रिवर्स बि जर्नी थी सघे थी रिवर्स जर्नी थी सघे थी ऐं डिपेंड कंदो आहे डाइरेक्शन जे बेसिस ते बिकॉस ऑफ द वेक्टर क्वांटिटी रिवर्स जर्नी थी थी भली हिन में रिवर्स जर्नी थिए लेकिन असांखे ख़बर आहे त हीउ जेको मैगनीट्यूट जे, जे बेसिस ते वठूं या जेको वेक्टर एडिशन ला खे उहो बि न कंदो आहे त हिन सभिनीनि ॻाल्हियुनि खे निचूड़ वठी करे हिन जो स्लोप हमेशह पॉज़िटिव ईंदो आहे ऐं हिन जो असां छा चवंदा आहियूं निगेटिव ईंदो आहे नुगे त इहो थोरो डिफ्रेंस आहे हाणे असां यानि की हिननि में कुझु क्वांटिटीस खे रिलेट करे था वठूं ऐं इन्हनि रिज़ल्ट था ॾिसूं त जेकॾहिं स्ट्रेट हूंदो वेरिएबल हूंदो ऐं यूनिफॉर्म कांस्टेंट इन्हनि शयुनि जे हवाले सां हाणे ॾिसो कुझु रिज़ल्ट आहे ग्राफ जे हवाले सां जंहिंमें एस टी ग्राफ यानी डिस्प्लेसमेंट टाइम ग्राफ ऐं रिज़ल्ट मिलंदी असांखे स्लोप में ज़ेने नशीन करे छॾियो विलासतीअ जी दिय। स्लोप असांखे रिज़ल्ट छाजी ॾींदो विलास्टीअ जी सो ॾिसो हिन डिसप्लेसमेंट टाइमग्राफ में छाजी ऐं रिज़ल्ट कीअं थी छो थिए ही ॾिसो जेको एक्सेस स्लोप जी आहे उहा सिर्फ़ टाइम एक्सिस ॾांहुं आहे टाइम एक्सिस ॾांहुं आहे इनजे करे असां चवंदासीं त पोज़ीशन चेंज नथी थिए कंहिं ऑब्जेक्ट जी पोज़ीशन जिते चेंज न थींदी आहे उते बॉडी रेस्ट में हूंदी आहे रेस्ट में ऐं बॉडी जॾहिं रेस्ट में हूंदी आहे अंडरस्टुड आहे त वेलासिटी ज़ीरो हूंदी अंडस्टड आहे त एक्सिलरेशन ज़ीरो हूंदी ठीकु आहे त हीअ ग्राफ रेस्ट वारे कंहिं बि ऑब्जेक्ट जे हवाले सां यानी के डिट्रमाइन थो करे रिप्रेज़ेंट थो करे विलासिटी ज़ीरो एक्सिलरेशन ज़ीरो यानी कि ज़िलो स्लोप जे बेसिस ते ॾिसूं था सिर्फ़ु टाइम एक्सिस जे बेसिस ते रिज़ल्ट हुजे ठीकु आहे हाणे अचो ॾिसो डिसप्लेसमेंट टाइम में ॿियो जेको ग्राफ आहे इन में डिस्प्लेसमेंट विथ रेस्पेक्ट टू टाइम वेरिएशन थी रही है लेकिन इन में ही जो स्ट्रेट लाइन जो ग्राफ आ इनों मतलब आ इक्वल टाइम में इक्वल जो डिस्प्लेसमेंट कवर थी रहा है इक्वल इंटरवल ऑफ टाइम में इन मतलब इोक जी विलसिटी आूनिफार्म है विलास्टी यूनिफॉर्म छो जो पोज़ीशन चेंज थी रही आहे माना इक्वल विथ रिस्पेक्ट यानी इन इं, इंटरवल में उन लिहाज़ सां इहा है आहे हाणे ॾिसो हिते हीउ ग्राफ जेको विलास्टी स्लोप खे छो थो करे डिसप्लेसमेंट टाइम जे बेसिस ते इन में छा पोज़ीशन माना हिते इंक्रीज़ थी रहियो आहे इंक्रीज़ टाइम जे बेसिस ते इंक्रीज़ थी रहियो आहे इन में इहा ॻाल्हि आहे त यानी स्लोप जेको आहे उहो इंक्रीज़ थी यानी की विलास्टी वेरिएबल आहे छो में जेतिरो टाइम आहे विला यानी डिसप्लेसमेंट चेंज नथो थिए इनजे करे डिसप्लेसमेंट वधीक आहे टाइम यानी घटि जे बेसिस ते इनजे करे ॿिन्ही जो रेशो यानी स्लोप वठंदासीं उहो विला यानी की वेरिएबल विलासटी जे बेसिस ते इनक्रीज़ ईंदो त विलास्टी जेकॾहिं वठूं पॉज़िटिव आहे ऐं उहा यानी स्लोप जेको आहे उहो इंक्रीज़ थी रहियो आहे इनक्रीज़ थी रहियो आहे ठीकु आहे इहा है। ॻाल्हि आहे हाणे हिन में ॾिसंदासीं त जेका यानी की विलास डिसप्लेसमेंट आहे उहो घटि थी रहियो आहे पॉइंट इहा हाणे हिन में थोरो ॻाल्हि सम्झण जी आहे हिन जो मतिलबु आहे त हिते जेकी गाॾी आहे काब त उहा रही आहे स्पीड अप थी रही आहे स्पीड अप स्पीडिंग अप ठीकु आहे ऐं हिन में ॾिसंदासीं त हीअ डिक्रीज़ थी रहियो आहे माना स्लो डाउन थी रहियो आहे स्पीड जेकी आहे या वेलासिटी आहे उहा छा थी रहे स्लो थी थिए स्लो डाउन इन जो आहे त आहे वेरिएबल वेलासिटी लेकिन डिक्रीज़ त स्लोप हिते छा डिक्रीज़ थींदो ऐं जेका वेलासिटी आहे उहा नेगेटिव कंसीडर कबी सो बिकॉस ऑफ द डिक्रीज़ थी रहियो आहे यानी की इन जो वैल्यू स्लोप जे बेसिस ते त इहे कुझु चंद ग्राफ आहिनि जेके तव्हांखे समुझणो आहे प्रैक्टिस करणी आहे हाणे अचो हिन ते विलासती टाइम ग्राफ जे बेसिस ते इते जेको विलासती आहे उहा जेतिरी बि आहे उहा चेंज नथी थिए सिर्फ़ु छा पियो थो थिए टाइम पे तो गुजरे लासमी ऐं टाइम त कंहिंजो मुहताज न आहे इनजे करे टाइम तो कोन बीहंदो इनजे करे असां ॾिसी रहिया आहियूं त टाइम त गुज़री रहियो आहे लेकिन विलासती चेंज नथी थिए विलासतीअ जो एक्सिस वाए आहे इनजे करे वाय एक्सेस में इहो असांखे ग्राफ चेंज थींदे नज़र नथो अचे इनजे करे चवंदासीं त हिते विलास्टी कॉन्स्टंट आहे विलास्टी ज़ीरो न चवंदासीं विलासती कॉन्स्टंट आहे विलास्टी कॉन्स्टंट चओ या यूनिफॉर्म चओ त हिते जेका एक्सीलरेशन थींदी उहा ज़ीरो थींदी हाणे हिते ॿी ॻाल्हि हिते जेका एंगल जो कॉन्सेप्ट वठूं एंगल जो थेटा जो त टाइम एक्सिस जे बेसिस ते थे थेटा ज़ीरो आहे ठीकु आहे त इन जे करे इते स्लोप आहे एक्सिलेरेशन जो थींदो छो जो, जो, जो वी टी ग्राफ में जेको स्लोप ईंदो उन में रिज़ल्ट कंहिंजी ईंदी एक्सिलेरेशन जी त स्लोप असांजो केरु थींदो एक्सिलेरेशन त हाणे हिते एक्सिलरेशन ज़ीरो आहे स्लोप छा चवंदासीं हुनजी रिज़ल्ट ज़ीरो सम्झी वेंदी इनजे करे असां छा चवंदासीं त हिते जेको ऑब्जेक्ट आहे उहो पंहिंजी माना विलासिटी चेंज नथो करे इन करे एक्सिलरेटेड न आहे इहो नॉन एक्सिलरेटेड आहे ठीकु आहे हाणे अचो हिन वी टी त हाणे हिते ॾिसो इक्वल इंटरवल ऑफ टाइम में चेंजिंग थी वञे लाइन आहे वेलासटी चेंज थी थिए विथ रिस्पेक्ट टू टाइम इन ग्राफ में ईअं कोन चइबो त वेलास्टी कान्ड आहे छो जो विच में रिज़ल्ट थो छो करे त हिते पैदा थींदी विलासटी इंक्रीज़िंग विलास्टी इंक्रीज़ थी रही आहे विथ रिस्पेक्ट टू टाइम लेकिन इक्वल चेंज थी रही आहे विथ रिस्पेक्ट यानी की इक्वल इंटरवल ऑफ टाइम में इन जे करे असां हिते ग्राफ यानी स्लोप ईंदो उहो छा एक्सिलेशन चेंज न थींदी चई नंबर रखिजो एक्सिलेशन प्रोड्यूस थींदी छो जो वेलासिटी चेंज थी रही आहे इनजे करे असां चवंदासीं एक्सिलेशन कॉन्स्टेंट आहे बिकॉस इक्वल इंटरवॉल ऑफ टाइम में ॿई वेरिएबल्स चेंज थी रहिया आहिनि ठीकु आहे त इन में असां यानी की इहो सेंस वठंदा आहियूं हाणे अचो हिन ग्राफ में त ॾिसो हिते वेलासिटी इंक्रीज़ थी रही आहे वेलासिटी इंक्रीज़ थी रही आहे जेकॾहिं वेलासिटी इंक्रीज़ थी रही आहे इन जो मतिलबु आहे त एक्सिलेरेशन पॉज़िटिव आहे एक्सिलेशन छा आहे पॉज़िटिव आहे स्लोप बि छा चवंदासीं इंक्रीज़ थी रहियो आहे ठीकु आहे ऐं एक्सिलेरेशन वेरिएबल आहे कॉन्स्टंट आहे वेरिएबल आहे सो इन बेसिस ते एंगल बि छा थी रही आहे एंगल थेटा बि छा थी रही आहे इंक्रीज़ थी रही आहे पॉइंट आहे हाणे अचो हिते हिते ॾिसो वेलासिटी डिक्रीज़ थी रही थी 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 आहे वेलासिटी डिक्रीज़ छो जो टाइम जो एक्सेस ॾांहुं वधी रहियो आहे इनजे करे वेलासटी डिक्रीज़ लेकिन वेलासिटी चेंज त थिए थी न विलासिटी जो चेंज थियणु माना एक्सिलेरेशन जो पैदा थियणु इन जे करे चवंदासीं त जेका एक्सिलेरेशन आहे उहा असांजी acceleration नेगेटिव आहे हाणे स्लोप घटि थो थिए वधीक slope decrease स्लोप डिक्रीज़ बि थो थिए स्लोप डिक्रीज़ बि थो थिए एंगल बि छा थी रही आहे थिटा बि डिक्रीज़ थी रही आहे टाइम जे बेसिस ते टाइम वधी रहियो हूंदो इनजे करे असां चवंदासीं त हीअ वेरिएबल आहे वेलासिटी डिक्रीज़ थी रहिया आहे ऐं असांजी एक्सिलेशन नेगेटिव आहे ऐं स्लोप असांजो डिक्रीज़ थी वेलासटी आहे डिक्रीज़ थी रही विथ रिस्पेक्ट टू टाइम लेकिन हिते जेका वेलासिटी आहे उहा डिक्रीज़ थी, थी रही आहे ऐं इन जे करे decelerate thi rahi एक्सिलरेशन decelerate आहे नशीन करे छॾियो छा थी रही आहे डिसलरेट थी रही आहे इन जे करे असां चवंदासीं हिते लेकिन इहा जेकी एक्सीलरेशन आहे छो जो विलासती इक्वल इंटरऑल ऑफ टाइम जे बेसिस ते डिक्रीज़ थी रही आहे इन करे यूनिफॉर्म डिसीलरेशन चवंदासीं यूनिफॉर्म डिसेलेशन ज़ेन नशीन है हार है करे छॾियो इहा ॻाल्हि हाणे हिन में ॾिसो टाइम असां चवंदासीं त हिते काउंट न थी रहियो आहे टाइम जो वैल्यू काउंट नथो करे सघिजे छो जो एॾी का आहे एॾी का है, जो टाइम जज नथो करे सघिजे टाउ टाइम काउंट नथो करे सघिजे इन करे हिते विलास्टी असां छा चवंदासीं विलासटी इज़ इंक्रीज़िंग ठीकु आहे विलासटी इंक्रीज़ थी रही है, लेकिन असा चवंदासीं हिते एक्सिलरेशन इन्फिनाइट आहे एक्सिलेरेशन असांजी छा आहे इन्फिनाइटी आहे सो इन बेसिस ते असां इहा रिज़ल्ट वठंदा

कॉन्स्टेंट वारे ग्राफ में जेकॾहिं तव्हां हिते रिज़ल्ट इन एरिया जी वठो, वठो ही ही तो डिस्प्लेसमेंट वठिणो पवंदो या डिस्टेंस वठिणो पवंदो तो डिस्टेंस कीअं हूंदो आहे हाणे ही ॾिसो ही शेप कहिड़ो तो टे रेक्टेंगुलर ऐं रेक्टेंगुलर जी एरिया माना एरिया ऑफ दिस वॉट रेक्टेंगल इहो mm -hmm. रेक्टेंगल रेक्टेंगल जी एरिया जेका वठंदा आहियूं उनखे असां चवंदासीं लेंथ इन टू या लेंथ इन टू ब्रिथ ठीकु आहे त हाणे ॿुधायो लेंथ इंटरव्यत छा आहे एरिया में त हीअ असांजी लेंथ आई त वी टी त हीअ वी टी माना वी खे टाइम सां मल्टीप्लाए कबो त असांखे डिस्टेंस जो वैल्यू मिली वेंदो त इहो तव्हांखे ध्यानु रखणु घुरिजे जेकॾहिं को ग्राफ आहे ऐं तव्हां खां पुछियो एरिया में डिस्टेंस कीअं मालूम कबो त डिस्टेंस खे कीअं कबो त जेको एक्सिस में आए टाइम ऐं वी जो वैल्यू जेको ईंदो उन ॿिन्ही के मल्टीप्लाए कबो छो जो रेक्टेंगुलर वारो शेप आहे ऐं में छा हूंदो आहे लेंथ इंटू विट्थ हूंदो आहे इनजे करे ग्राफ रिज़ल्ट ईंदो डिस्टेंस जी वी इन टी सां विलासी टाइम खे मल्टीप्लाए कबो जवाबु अची वेंदो ईअं ई जेकॾहिं हीउ यूनिफॉर्म वारो हुजे यूनिफॉर्म वारे खे ॾिसो इन में जेकॾहिं असां रिज़ल्ट वठूं था त हिते असांजे एक्सेक्सेस जे बेसिस ते हीउ ॾिसो हीउ हिकिड़ो ग्राफ थो ठहे ऐं हिन ग्राफ खे यानी के फिगर खे छा चवंदासीं ट्राइंगल ऐं रिज़ल्ट जेकॾहिं असां डिस्टेंस या एरिया वठूं त एरिया हूंदी हाफ ऑफ द बेस इन हाइट हाफ ऑफ द बेस इनटू हाइट हूंदी आहे त हिते जेकॾहिं एरिया वठूं यानी डिस्टेंस वठूं त छा मिलंदो त बेस इन टू हाइट त वन 2 टू साॻियो बेस में कहिड़ा टाइम आहे हाइट में कहिड़ा विलासिटी आहे असां चई सघूं था त वी इन टू टी त माना हाफ ऑफ द वी टी त इहो असांखे जेकॾहिं डिस्टेंस मालूम करणो हुजे एरिया मालूम करिणी हुजे रेक जे हवाले सां त पोइ हाफ ऑफ द वी इन टी सां असां मालूम करे सघूं था त हीअ ग्राफ जी रिज़ल्ट इन हवाले सां प्रैक्टिस कयो मेन मेन पॉइंटूं आहिनि नंढड़ियूं पॉइंटूं आहिनि सफ़ा का मसलो ई नाहे इन हवाले सां सो इन प्रैक्टिस कंदो इनशा इहे सभु शयूं अची जी हाणे अचो त असां कुझु कोश्चन्स ते डिस्कस करे वठूं जंहिंमें असांजा क्वश्चन्स कुझु आहिनि एम सी क्यूस जे बेसिस ते कॉन्सेप्ट आहे हाणे ॾिसो हिननि में कुझु ग्राफ आहिनि जिनि जो यानी की मतिलबु आहे कोश्चन्स जेको आहे त हेठियुनि ऑपशन्स पेयर इक्वेलेंट रिज़ल्ट असांखे ॾींदो विचार द फॉलोइंग पेयर ऑफ ग्राफ यानी की देट आर इक्वेलेंट टू ईच अदर हेठनि मां कहिड़ा यानी की इहे ऑप्शन्स जेके आहिनि ग्राफ असांजो इक्वेलंट पेयर में छो थो थिए हाणे हिन में डिस्टेंस टाइम ऐं विलासिटी टाइम जे ग्राफ में हिन में uh, था त रेस्ट वारी कंडीशन में आहे वेलासिटी ज़ीरो आ लेकिन इन में विलासासिटी ज़ीरो ना है इनजे करे इहो इक्वलेंट न थींदो अचो हिन बी ऑप्शन ते हिन में डिस्टेंस चेंज थी रहियो आहे पोज़ीशन चेंज थी रहियो आहे वञी यानी की विलासिटी इंक्रीज़ थी रही आहे वेलासिटी इंक्रीज़ थी रही आहे ऐं में भी वेलासिटी इंक्रीज़ थी रही आहे इक्वल चेंज थी रही आहे लेकिन विलासिटी इंक्रीज़ थी रही आहे यस सो हीअ ॿई पाण सा रिलेट कन था अॻियां ॾिसो हीअ डिस्टस टाइमग्राफ जे हिसाब सां हेॾां ॾिसो हीअ वरी बॉडी रेस्ट में आहे ऐं हेॾां विलासी जे बेसिस ते आहे त असां ॾिसूं था त हिते एक्सिलरेशन आहे विलासी इंक्रीज़ थी रही आहे ऐं हिते विलासी ज़ीरो आहे इनजे करे ॿई इक्विलन न आहे हेॾां ॾिसो हीअ बि डिस्टंस टाइमग्राफ आहे विलासी टाइमग्राफ आहे हिन में असां ॾिसी रहिया आहियूं त यूनिफॉर्म ऐं हिन में विलासी चैन थी रही आहे इन करे हीअ ॿई ऑप्शन्स पेयर में असां ॾिसी रहिया आहियूं त इक्वलंट न आहिनि सो बी ऑप्शन जेको आहे इहो रिलेट करे थो त ॿई पाण में छा आहिनि इक्विवलंट आहिनि अहिड़े तरीक़े सां हीउ जेको कोश्चन आहे हिन ग्राफ खे ग़ौरु असां ॾिसो ए टू बी जर्नी आहे बी टू सी जर्नी आहे वरी सी टू डी जर्नी आहे वरी डी टू ई जर्नी आहे वरी ई टू एफ जर्नी आहे ओके असांजो जेको आहे उने में छा थो थिए नंबर टू जे बेसिस ते ऐं पहिरियों पाट आहे हिन में त ड्यूरिंग विच इंटरवल द ऑब्जेक्ट इज़ एट रेस्ट हिन ग्राफ मां कहिड़े इंटरवल में ऑब्जेक्ट रेस्ट वारी कंडीशन में छो थो थिए हाणे त ॾिसो हीअ आहे यानि की ज़ीरो वारी कंडीशन इनिशियल मेन पॉइंट या स्टार्टिंग जि पॉइंट जेकॾहिं असां ॾिसूं था त हीअ कुझु पंज मीटर पर सेकेंड वारी रफ़्तार ताईं वियो आहे उन खां पोइ हीउ कांस्टेंट आहे त ए खां बी ताईं असां यानी रेस्ट में नथा चई सघूं वेलासटी ज़ीरो हिते नाहे कुझु आहे वैल्यू ठीकु आहे वरी बी टू सी रिड्यूस थी थिए इन करे इहा बि हिते ज़ीरो न आहे लेकिन हीअ जेकी सी टू डी वारो आहे सी टू डी वारो इन में ऑब्जेक्ट रेस्ट में लॻे थो बिकॉ इन में ज़ीरो आहे बिकॉस विलासटी जो वैल्यू हिते एक्सिस में ना है सो so, इन जे करे असां चई सघूं था त जेको सीट डी जर्नी आहे इहा असांजी रेस्ट वारे यानी की कंडीशन के शो थी करे ठीकु आहे हाणे नंबर टू जेको आहे ड्यूरिंग वुच इंटरवल इज़ द स्पीड ऑफ द ऑब्जेक्ट इंक्रीज़िंग हेठियुनि मां कहिड़ो यानी की असां चवंदासीं ग्राफ में त रिज़ल्ट शो करे थो स्पीड इंक्रीज़ जो हाणे हीअ ग्राफ ॾिसो सिधो सौ आहे त स्पीड कांस्टेंट आहे हीअ ग्राफ थो ॿुधाए रिड्यूस माना स्पीड डिक्रीज़ थी थिए हीअ ग्राफ छो थो ॿुधाए हिते जेको इंटरवल आहे सी डी वारो इहो रेस्ट थो ॿुधाए हाणे ॾिसो यानी की ज़ीरो खां इंक्रीज़ थो थिए छो ज़ीरो खां वन टू थ्री फोर फाइव माइनस में लेकिन थिए त इंक्रीज़ थो न त इन बेसिस ते असां चवंदासीं हीउ ई डी टू ई आहे इन में असांजो जेको ग्राफ जी रिज़ल्ट आहे इन में स्पीड इंक्रीज़ थी रही आहे ठीकु आहे छो जो वरी अॻिते हली यानी की ई टू एफ जेको थींदो इहो वरी कॉन्स्टेंट शो कंदो कर इन करे डी टू ई जेको आहे ग्राफ जो इंटरवल इहो असांजो छाखे थो शो करे स्पीड इंक्रीज़ थिए सो इहे कुझु आहिनि हाणे अॻियां ॾिसो त असां डिस्कस करे था ग्राफ जे हवाले सां हीअ ग्राफ थोरो यानी की माना हिकु पाट खे पोर्शन खे हलु پندو पवंदो ऐं پندو पवंदो इन जे करे हिन खे ध्यान सां समुझणो आहे ठीकु आहे त हाणे ॾिसो ही ग्राफ जेको आहे इहो केपी के जे बुक टैक्स्ट बुक में जेके एक्ज़ाम्पल ऐं असाइनमेंट में अथव उन ते आहे यानी की ॾिनल गिविन आहे सो ॾिसो सम्झो कीअं आहे हिन <laughs> में जेको ग्राफ आहे ए खां बी ताईं जर्नी, जर्नी, जर्नी आहे वरी बी खां सी ताईं जर्नी आहे वरी सी खां डी ताईं जर्नी आहे वरी डी खां ई ताईं जर्नी आहे इहो ग्राफ जे बेसिस ते जर्नी यानी डिस्टेंस लेंथ कवर थो थिए हाणे कोश्चन थो थिए त कल्कुलेट करिणी आहे एक्सिलरेशन छो छो जो, जो, जो ग्राफ जेको आहे उहो वी, वी टी ग्राफ आहे वी टी ऐं असांखे ख़बर आहे त वी टी कव छा हूंदो आहे एक्सिलेरेशन खे शो कंदो आहे स्लोप हुनजो ठीकु आहे हाणे असांखे ए में पार्ट में पुछे थो ए खां ॾींहुं बी ताईं एक्सिलेशन फाइंड करे ॾियो बी खां ॾींहुं सी वरी सी खां ॾींहुं डी वरी डी खां ॾींहुं ई ताईं ॿिए पार्ट में पुछे थो त एवरेज एक्सिलरेशन केतिरी थी थींदी सो इएं ता, कोश्चन आहे त अचो त हाणे ए जे हवाले सां पाट नंबर वन जेको असांजो आहे एट बी असां करे वठूं हाणे असांजी हीअ 25, फाइव जे बेसिस ते मीटर पर सेकंड में 0 25 50 75 अप टू द 100 ताईं हूंदो इन करे 25 25 जे हिसाब सां ऐं हिते जेको ग्राफ जेको शो थे अथव बुक में उन में जेको बॉक्स शो थियलु आहे उहो फाइव फाइव में हूंदो आहे ज़ेन में रखे छॾिजो फाइव फाइव पार्ट्स में हूंदो त हिकिड़ो बॉक्स फाइव पाट्स जो, जो वरी तरीक़े अहिड़े तरीक़े सां हेॾे वरी हिकिड़ो लाइन जेको आहे उहो हिकु हिकु सेकिंड शो करे थो ज़ेन में रखिजो हिकु हिकु लाइन छा थी शो करे हिकु हिकु सेकिंड खे त इहो हिकिड़ो तव्हां शो क्लिअर लॻो पियो आहे हाणे ए खां बी ताईं हीअ ए आहे टू बी जर्नी खपे असांखे एक्सिलरेशन फाइंड करण जे लाइ फॉर्मुलो यादि वी एफ माइनस वी आई अपान में वी टी यानी टी एफ टी एफ माइनस टी आई इहो हूंदो आहे असांजो यानी की फॉर्मुलो एक्सलेशन खे फाइन करण जो चइज इन विलासती विथ रेस्पेक्ट चेंज इन इंटरवल ऑफ टाइम में ठीकु आहे हाणे असांखे काउंट करिणो आहे इन फाइनल विलासती मां चई सघां थो त जेकी बी पॉइंट आहे ए वारी इनिशियल पॉइंट आहे त पोइ हिन लिखी सघां वी बी माइनस वी ए अपॉन टी बी माइनस टी ए

त हाणे जेकॾहिं फाइनल असांजी विलासती आहे फिफ्टी फाइव माइनस में इनिशल विलासती ट्वैंटी फाइव आहे ए वारी पॉइंट ते त हिते ट्वैंटी फाइव हाणे टाइम जे बेसिस ते असां फाइनल वारो टाइम काउंट कयूं त हिन ग्राफ खे टाइम जे एक्सिस अचो मोस्टली तव्हां गौर कंदो टे जेके लाइन्स हूंदियूं उन्हनि ते अची बीहंदो थ्री ते त हिते थ्री मां माइनस इनिशल लाज़मी आहे स्टार्टिंग पॉइंट ज़ीरो हूंदी आहे इन जे करे असां चवंदासीं त यानी की ज़ीरो हाणे फिफ्टी फाइव मां ट्वैंटी फाइव तव्हां माइनस कंदो त जवाबु थर्टी ईंदो डिवाइडिड बाए थ्री जवाबु वन थ्री त थ्री टेन थ्री त थर्टी अची वेंदो टेन मीटर पर सेकंड तव्हांजो जवाबु ईंदो किताब में ईअं किताब में जवाब ॿियो आहे किताब वारे पंहिंजे इनिशियल स्टेट खां ज़ीरो खां वठी जवाबु कढण जी कोशिशि कई आहे इनजे करे जवाबु उहो एट पॉइंट समथिंग पियो अचे सो इनजे करे एक्चुअली क्श्चन जे मुताबिक़ जेको क्श्चन गिविन आहे उन मुताबिक़ जवाबु ई सही आहे सही आहे सो इहो ॾिसो इहो आहे पार्ट हाणे ॿिए पार्ट ते अचो बी टू सी हाणे पाण सोचो त हिते विलास्टी जेकी चेंज थी रही आहे या न so, थी रही आहे विलासी चैन नथी थिए सो विलासी चैन न थींदी आहे त पोइ असां चवंदासीं एक्सलेशन ज़ीरो लेकिन फॉर्मुले खे यूज़ था कयूं त असांखे बीट सी जर्नी खपे त पोइ हिते डायरेक्ट मां लिखां थो वी सी फाइनल पॉइंट सी थी थींदी ऐं वी बी, बी, बी अपान में टी सी माइनस टी बी जेका yeah. विलासती oh, uh, 55 मीटर पर सेकंड वञी यानी की फिफ्टी फाइव मीटर पर सेकंड बी पॉइंट ते आहे उहा ई विलासती सी पॉइंट ते हूंदी वाहे बिकॉज़ विलासती त चेंज नथी थिए इनजे करे असां चई सघूं था त सी वारी पॉइंट ते बि फिफ्टी फाइव हूंदी ऐं बी वारी पॉइंट ते अंडरस्टड आहे बी वारी पॉइंट ते छा ईंदी फिफ्टी फाइव फिफ्टी फाइव ईंदी अपान में छा ईंदो टाइम जेको आहे पाण सोचियो टाइम जेको आहे हीअ आहे थ्री ऐं हीअ हिते तव्हां ग़ौरु कंदो त हीअ उहो हिन सेवन पॉइंट ते माना लाइन्स अचे थो हीअ सेवन ते अची वेंदव ठीकु आहे गौर कजो तव्हां त हाणे थ्री ऐं सेवन जे विच में डिफ्रेंस वठंदो चारि जो ईंदो त हाणे ॾिसो चारि हाणे हिते अंडरस्टुड आहे फिफ्टी फाइव ऐं फिफ्टी फाइव माइनस थींदो त ज़ीरो अची थी वेंदो फोर सां यानी थी ज़ीरो खे कंहिंसां बि डिवाइड कबो छा अची ज़ीरो त हिते असांजो बी टू सी जेको जर्नी आयो उहो ज़ीरो मीटर पर सेकेंड स्क्वायर जे बेसिस ते छो जो विलासटी हिन में चेंज न थी आहे अचो वरी सीट डी रे सीट डी रे हाणे असां टे जर्नी ते अचूं सीट डी रे हाणे सी वारी विलास्टी असां फाइन करे आया आहियूं फिफ्टी फाइव छो जो उहा चेंज नथी थिए अचो त डी वारी वेलासिस्टी खे ॾिसूं वी डी वारी वेलासिटी खे ॾिसंदो त तव्हांजो जेको जवाबु ईंदो उन बेसिस ते तव्हां गौर कंदो त जेको ज़ीरो ट माना तक़रीबन ॿ बॉक्स अॻिते वेंदो त हीउ जेको विलासत जेका आहे असांजी माना वी डी माइनस वी सी अपान में टी डी माइनस टी सी त हिन जो जवाबु कढण जी कोशिशि कंदो त बॉक्स जे बेसिस ते तव्हांजो टी डी जो जवाबु हिन जो ईंदो टेन माइनस सी डी जो फिफ्टी फाइव डिवाइडिड बाए टाइम खे ॾिसो हाणे हिनखे ॾिसो टेन सेकेंड जे बेसिस ते अचो अचे ऐं सी वारे पॉइंट ते हिते थो अचे त हाणे जेकॾहिं तव्हां हितां डिफ्रेंस वठो त डिफ्रेंस तव्हांजो छा ईंदो उहो था त हिते अची वेंदो थ्री ठीकु आहे त हिते तव्हां जवाबु कढंदव त फाइव डिवाइडेड बाए लेकिन हिते माइनस जो बचंदो आंसर ठीकु आहे ग़ौर कजो अगेन वरी ॿुधो हीअ टेन जे बेसिस ते थो अचे छोजो हीअ जेकी पॉइंट आहे हेसि ताईं असां एक्सिस वरी वाए एक्सिस जे बेसिस ते वठंदासीं त जेका वेलासटी आहे वाए एक्सिस में वठिबी आहे त ॿ बॉक्स हूंदव हिकु हिकु फाइव जो आहे इन जे करे असां टेन डी वारी पॉइंट ते फाइनल वेलासटी अची वेंदी सी वारी असां काउंट करे चुका फिफ्टी फाइव आहे इन करे टेन मां फिफ्टी फाइव या फिफ्टी फाइव आहे टेन माइनस कंदासीं फोर्टी फाइव लेकिन माइनस जो माइनस अपान विथ थ्री त हाणे वन थ्री द थ्री हिन फिफ्टीन टाइम्स माना माइनस फिफ्टीन मीटर पर सेकेंड स्क्वायर आंसर ईंदो यानी सी डी जेको असांजो जर्नी जो हाणे जेकॾहिं तव्हां चोथो नंबर पार्ट ॾिसो त चोथे नंबर पार्ट में वरी छा डी टू ई ताईं डी टू ई ताईं तव्हां ॾिसंदव गौर कंदव डी जो वैल्यू त विलासीअ जो असां फाइन करियासीं टाइम जो काउंट करियाऊं टेन ऐं टाइम जो बि असांजो टेन आहे हाणे असां ई जी विलासिटी ऐं ई जो टाइम ॾिसो हाणे पाण ॾिसो जेका विलासटी जो एक्सिस वठूं त हिते ज़ीरो आहे ज़ीरो आहे येस वाए एक्सिस में वर्टिकल में न आहे हिन करे ज़ीरो विलासटी आहे त हिते जेकॾहिं मां हीअं वी ई माइनस वी डी अपान में टी ई माइनस टी डी रखां वी ई जो वैल्यू ज़ीरो वैलासिटी ज़ीरो माइनस वी डी जो वैल्यू टेन आहे टेन रखोसि डिवाइडेड बाए हाणे ॾिसो पाण त फिफ्टीन खां पोइ हिकिड़ो अञा नंबर लाइन आहे त पंद्रहं खां पोइ सोरहं सेकेंड आहिनि इन करे सिक्सटीन माइनस हिते असांखे ख़बर आहे त टेन आहे त हिते टेन रखंदासीं त टेन माइनस जो डिवाइडेड बे हिन जो डिफ्रेंस वठो फोर ईंदो सॉरी सिक्स त टेन खे डिवाइड कंदो सिक्स सां त जवाबु तव्हांजो तकरीबन माइनस में वन पॉइंट सिक्स सेवन मीटर पर सेकर स्क्वायर अची वियो हीउ तव्हांजो यानी की कहिड़ो पाथ थी वियो यानी की फोर्थ डी इंट ई ताईं इहो तव्हांजो आंसर आहे इन हवाले सां पहिरें पार्ट ए जो हाणे असां बी पार्ट जो वठूं त बी पार्ट में ग़ौरु कयूं त एवरेज टोटल वठिणी आहे बी पार्ट में सॼी जर्नी वठणी आहे माना ए खां वठी ई ताईं माना ई ताईं असांखे एक्सलेशन फाइन करिणी आहे त असां एक्सिलेशन जो फॉर्मुलो वरी यूज़ कयूं त विलास्टी जे बेसिस ते चेंज आहिनि विलास्टी ई ताईं माइनस वी ए अप टू द टी ई माइनस टी ए हाणे वैल्यू रुगो पुटु करिणो आहे तव्हां फाइन करे आयो ई जे हवाले सां वैल्यू तव्हांजो घणो आहे ज़ीरो आहे ज़ीरो विलास्टी जे हवाले सां इन करे ज़ीरो रखो माइनस में ए वारो जेको असांजो आहे उहो 25 फाइव आहे करे ट्वैंटी रखो डिवाइडेड by टी ई जेको आहे उहो सिक्सटीन आहे सिक्सटीन रखो माइनस में टी ए टी ए ज़ीरो आहे त हाणे त रखो ज़ीरो ॾिसो त ट्वैंटी फाइव खे जॾहिं सिक्सटीन सां डिवाइड कंदो त वन पॉइंट फाइव थ्री या अहिड़े तरीक़े सां जवाबु अची वेंदो मीटर पर सेकेंड स्क्वायर में ऐं माइनस में ईंदो माइनस में सो इहो असांजो यानी की जे बेसिस ते अची इहे अथव कल्कुलेशन ईअं ग्राफ जे हवाले सां कल्कुलेशन थींदी आहे इन्हनि जी प्रैक्टिस कयो इनशा तव्हांजे हवाले सां जेको ग्राफ जो कॉन्सेप्ट आहे उहो क्लिअर थी वेंदो ठीकु आहे हीअ नोट कयो प्रैक्टिस कयो थैंक्यू